ओलग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन गुक्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन ओन्टे करम डंडी मेन्तओन, हाँ, एरा करम डंडी जे रई इन्ना एन निमन तेंगा लगदन, इदिन विशेषकर एन सिजिल गही सिलेबस गही पर्पस ती इन्ना एन निमन करम डंडी मेन्ता लगदन। अनय तुला मंजा एन करम डंडी निमन मल मेन्ता लगदन, तो घोखचकन का अक्कु बेड़ा हूँ धीरे धीरे बरआ लगी करम अंड़सना गही, तो एंगा लगिया शायद तेंगना चाही। और ईद सिलेबस नू हूँ अक्कुन बचना रई। और एन बआ बेद्दोन का सिजिल गही सिलेबस नू जे टॉपिक गुट्ठी चिचका रई बचआ गे, अइय्या ता एकअम टॉपिक नू अगर निमा गे डाउट गुट्ठी रई होले एंगन जरूर कमेंट ननके, ताकि एन निम्है डाउट जे रई अदिन एन क्लियर नना ओंगोन, हाँ। और अक्कुन एन निमन जे करम डंडी तेंगोन, अदी गही भाव हूँ तेंगोन और अदी गही रागे हूँ तेंगोन का इदिन एकासे रागे कोअरकी पाड़नर, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। एन एंगन कोय पेलो गा काड़ो परेमिया, निंगन पेलो नी छोड़ाबा, ओ, निंगन पेलो नी बछाबा। एन एंगन कोय पेलो गा काड़ो परेमिया, निंगन पेलो नी छोड़ाबा, ओ, निंगन पेलो नी बछाबा। ओ निंग्है जोड़ी जोंख़स कोड़ा राजी केरस, निंगन पेलो नी छोड़ाबा, ओ, निंगन पेलो नी बछाबा। एन एंग्है जोड़ी जोंख़स कोड़ा राजी केरस, निंगन पेलो नी छोड़ाबा, ओ, निंगन पेलो नी बछाबा। एन एंगन कोय पेलो गा काड़ो परेमिया, निंगन पेलो नी छोड़ाबा, ओ, निंगन पेलो नी बछाबा। एन एंग्है जोड़ी जोंख़स कोड़ा राजी केरस, निंगन पेलो नी छोड़ाबा, ओ, निंगन पेलो नी बछाबा। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन, हाँ, ई डंडी जे रई, इदिन और हूँ किर्तड़ बिर्दड़ की पाड़नर, मुदा एंगन विशेष रूप नू ई डंडी गही भाव तेंगना रई, आंगे ना एन निमन बस दू कड़ी नू पाड़र की तिंकन, हाँ। एरा, एन तनिकुना तेंगा बेद्दोन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू जे लोक डंडी गुट्ठी रई, ने जेका नम्है पुरखर गही तिंका अरा पाड़का हिके, तो आ डंडी गही, हुरमी डंडी गही एन्देर एड़ गोटंग भाव मनी, हाँ, ओन्टे समानी अर्थ मनी, सॉरी, भाव बाचकन, एड़ गोटंग अर्थ मनी, ओन्टे समानी अर्थ मनी और ओन्टे विशिष्ट अर्थ मनी, यानी कि समानी अर्थ जे रई, आद डंडी गही जे लिरिक्स रई, अदी गही सोरठा ओन्टे एन्देर लाइन मनी, और जे विशिष्ट अर्थ जे रई, आद डंडी गही भाव रई, यानी कि डंडी एन्देर बआ लगी, डंडी नू नेखय मझी नू कत्था मना लगी, और डंडी नू एन्देर कत्थन विशेष रूप नू तेंगना गही चिहुट नंजका रई। आद मनी डंडी गही विशिष्ट अर्थ, यानी डंडी गही भाव अर्थ, हाँ। तो अक्कुन नाम अख़ोत का डंडी गही सामान्य अर्थ, यानी पहला, यानी डंडी एन्देर बआ लगी, सिर्फ आद सामान्य अर्थ हिके, अदिन नाम अख़ोत का आलर जे रअनर आर एरर की बआलनर का निंगन कोय पेलो का कड़ो परेमिया, निंगन पेलो नी छोड़ाबओ रे, निंग्है जुड़ी जोंख़स गा कोड़ा राजी केरस, निंगन पेलो नी छोड़ाबओ रे। तो ईद ओन्टे एन्देर डंडी गही ओन्टे सामान्य अर्थ हिके, हाँ। और अक्कुन नाम अख़ोत डंडी गही भाव अर्थ, डंडी नू एन्देर भावन तेंगना गही चिहुट नंजका रई, डंडी गही विशिष्ट अर्थन अख़ोत, हाँ। एरा नाम अख़दत का रोवा चुतुर मुंजुरका ख़ोख़ा, कभी कभी घासी गुट्ठी एन्द गे मुंजदत और एन्देर, तब करम परब जे रई आद अंड़सी, हाँ। तो एन्ने लेखा बेड़ा नू आलर जे रअनर, करम धारे नू डंडी गुट्ठी पाड़नर, तो इसन जे कत्था बाचका रई का निंगन कोय पेलो का कड़ो परेमिया, निंगन पेलो नी छोड़ाबओ रे, इसन जे ककड़ो गही कत्था बाचका रई। ईद ओन्टे सिर्फ ई नालता ककड़ो गही कत्था मल्ला बाचका, बल्कि ईद नाम इदी ती मुन्ध अख़ोत का करम खंडरी, एका उल्ला करम खंडरी, अउला तिकिम नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा चुंजा गही कत्था जे रई आद एन्देर नन्ना आलर ओरे नन्नर चिनर, यानी कि जे चेड़ा पेल्लो रई, जे मतलब मल बेंजरका कुकोय जे रई, अदिगे कुक्को बेद्दा हेलरनर और परदका कुक्कोस गे कुकोय बेद्दा हेलरनर, यानी कि एन्देर अगुवा फगुवा गही कत्था मन्ना ओरे मनी काली। तो इसन अदिनुम बाचका रई का नाम अख़दत का नम्है जे ख़ोंड़हा रई, आल ख़ोंड़हा जे रई, आर अइय्या जे युवर रअनर, चाहे एन्देर बओय परदका आलर जे मतलब युवा मना लगनर, होरमर गे एन्देर ओंघोन ओन्टे समय मनी, आ बारी आलर गे लोला चोन्हा मनी। तो एन्देर इसन विशेष रूप नू ई डंडी नू एन्ने बाचका रई का ओन्टे कुकोय जे रई आद पद्दन ता एकअम कुक्कोसिन पत्तारई, लोला ननी। मुदा आ कुक्कोस जे रअदस परदेस राजी केरका रअदस, तो एन्देर कुकोय जे रई आद परदकी रई, अदिन एरर की पद्दन ता आलर एन्देर अगुवा गुट्ठी मना बेद्दनर। तो अदिनुम एरर की नन्ना आलर जे रअनर आर डंडी गही रूपे नू बअनर का निंगन कोय पेल्लो ककड़ो परमिया, निंगन पेल्लो ने छोड़ाबओ रे, यानी कि नीन गा लोला नन्दिन दूसरारिन, नन्नारिन नीन पत्तारदिम, अन्नु हूँ निंग्है बेंजा चुंजा गही कत्था मना लगी, अगुवस निंगन धरचस कोय पेल्लो, यानी ककड़ो गही रूपे नू एन्देर अगुवस जे रअदस निंगन धरचस कोय, निंगन पेल्लो ने छोड़ाबओ रे, निंग्है जुड़ी जोंख़स गा ख़ोंड़हा राजी केरका रअदस, और निंगन ने छोड़ाबओ, एन्ने लेखा कत्थन पद्दन ता आलर एरर की आ कुकोय गही, मतलब, जिया उल्ता कत्थन बअनर अरा डंडी गही रूपे नू इन्ना जला पाड़ा लगनर। हाँ, तो एरा बहुत खुशकिस्मत आलर मन्नर, लोला चोन्हा गा होरमर गे मनी, मुन्दा बेंजा चुंजा गही कत्था एन्देर बहुत खुशकिस्मत आलरिन मना अंगी। तो ई डंडी नू इदिनुम बाचका रई का कुकोय जे रई आद नन्ना कुक्कोसिन पत्तारई, मुदा आस ख़ोंड़हा राजी केरका रअदस और आस गे पता मा लग्गी का एंग्है जुड़ी पेल्लो गही बेंजा चुंजा मना लगी और एन्ने लेखा कत्थन आस बलना चड्डे एन्देर कुकोय गही बेंजा जे रई आद एन्देर नन्ना कुक्कोस गने मनी काली, अन्ने लेखा कत्थन ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई। और एकासे डंडी गही मतलब लिरिक्सन नम्है जे पुरखर रअनर आर एकासे दव लेकन पाड़कर रअनर का रोआ चोतोर बेड़ा तिकिम करम धारे नू डंडी पाड़ा हेलरनर। तो अदिनुम इसन बाचका रई का निंगन कोय पेल्लो ककड़ो परमिया, निंगन पेल्लो ने छोड़ाबओ रे, निंग्है जुड़ी जोंख़स गा ख़ोंड़हा राजी केरस, निंगन पेल्लो ने बछाबओ रे, नीन लोला नन्दी नन्नारिन। मुन्दा निंग्है बेंजा चुंजा गही कत्था नन्ना आलस गने मना लगी और मानी निंग्है बेंजा हूँ एन्देर एकासे मनी काली और अन्नु मतलब निंग्है जुड़ी जोंख़स रअनु तिकु हूँ आस एन्देर हूँ नना पोलदस, एन्देर ना का आस परदेस राजी नू रअदस। तो एन्ने लेखा कत्था ई डंडी नू तिंगका रई का एकासे नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू मनी अदिन आलर एन्देर डंडी गही रूपे नू पाड़नर अरा रिझरंग नन्नर और पहिलेन ता पाड़का डंडी अक्कुन जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू रई और अदिन नाम पाड़दत और रिझरंग नन्दत आ कत्थानुम इसन तिंगका रई। हाँ, तिंकुकदन का निमा निंग्है तिंगका कत्था गुट्ठी दव लगिया, तो दव लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। अनी कि एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और एन मुंजा नू बआ बेद्दोन का एकअम टॉपिक नू निमा एकअम टॉपिक ता जे डंडी रई अदिन, अदी गही भाव अर्थ गुट्ठी निमन अख़ना रई, तेंगन जरूर कमेंट ननके। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।